स्वागत करत हूँ आप मन के चैनल, अपन चैनल छत्तीसगढ़ी पावर में। मैं जितेन बंजारे। तो संगवारी हो, आज हमन लाइव आहन, आप मन हमर संगे संग लाइव जुड़व, संगत साथी भाई मन ह। अउ हमर आवाज़ आत के नहीं आत, तो ओहू ला कमेंट करके बतावव। तो संगवारी हो, हमन हमर दर्शक भाई ल एक बात बता देथन। जैसे हमन ह संडे के हमन शूटिंग चालू करत हन तोर अगोरा म पार्ट 2। संगवारी हो, जैसे आप मन देखे हव कि एक लड़की राजनांदगांव से पढ़ के आत हूँ बोलत हे, तो आप मन ह पूरा ध्यान से सुनव। अउ हमर साथ में डायरेक्टर जी हे मुकेश लहरे, बात करना का। जय जोहार संगवारी हो। हमर जो तोर खातिर के शूटिंग थोड़ा सा रुके पड़े हे, तो रुकेच हे। अउ हमन सोचत हन कि वो हीरोइन जो हमर पूजा यमराज हे, वो थोड़ा सा बिजी हे। हाँ। ये नाम से हमर शूटिंग रुके पड़े हे। हाँ। अउ अभी हमर मेन हीरोइन जो पल्लवी यादव हे, वो खाली हो चुके हे, मतलब समय मिल पात हे, ओकर डेट मिल गए हे। हाँ, हाँ। तो संडे के हमर तोर अगोरा 2, तोर अगोरा में डाकेश सोनवानी अउ पल्लवी यादव का परफॉर्मेंस देखे हो, हाँ। ओकर अभिनेता देखे हो। हाँ। लेकिन एमे थोड़ा डाकेश सोनवानी के दिक्कत हो चुके हे, काबर कि ओकर कहीं गाड़ी में गिरिस हे वो ह। हाँ। तो ओकर नहीं, फेस वेस में अभी फिलहाल प्रॉब्लम हे। ये वजह से अभी हमन ह तोर अगोरा 2 शूटिंग करत हन, ओमे हीरो चेंज कर दे हन, ओमे मैं हूँ, मैं नहीं हूँ, सॉरी। ये हर भैया। ये नहीं है, मैं हूँ ओकर साथ शूटिंग करे बर, वो एक अभिनेता के रोल करत हूँ। मैं करहूँ कहत रहे हूँ, लेकिन ये नंगाली। हाँ, मैं खुद बोले हूँ कि मतलब पल्लवी तोर लेके हीरोइन के काम नहीं कर सके। देखे। हाँ, नवा लाबो तो करबे के बोले हूँ। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल आप मन लाइक करे करो, कमेंट करे करो। हमन काम में बिजी भले टूटी हो जाथन, अभी वीडियो नहीं डाल पातन। खास मन अभी हीरोइन के ही सिलसिला में हमर बात चलत हे। तो हमर संगत साथी भाई मन ला ये कहत हन कि आप मन ला जैसे हमर छत्तीसगढ़ी कार्यक्रम भी हे हमर मन के, आप मन ला इच्छुक हव जैसे अपन गांव में लगाए बर स्टेज प्रोग्राम, तो आप मन के गांव में आ दे भी सकत हन कम बजट में। तो संगवारी हो, आप मन हमर मया दया राखे रहू। अउ लहरे जी तो पूरा अपन टेक्निकल आदमी हरे, जो एकर चैनल बहुत अकन चलत हे। अउ तोर अगोरा म 2 ह संडे के मतलब से शूटिंग स्टार्ट होत हे, तो 4-5 दिन लग जाही, मतलब ये हफ्ता में आप मन ला देखे ल मिल जाही संडे के बाद के, अब जो आने वाला हफ्ता है। हाँ। तो बेहतरीन लव स्टोरी, बेहतरीन फाइट सीन, बेहतरीन रोमांस उन दिखाबो हमन हा। काबर कि बहुत दिन से वीडियो 5 तारीख के पिछले अक्टूबर के डले हे, ओकर बाद हमर शॉर्ट फिल्म नहीं आए हे। थोड़ा डेट नहीं देत हे हमर हीरोइन मन हा, काबर कि स्टेज शो वगैरह में काम बहुत ज़्यादा है, बढ़ गए हे, तो समय नहीं मिल पात रहिस हे। और एकरो पास समय नहीं मिल पात रहिस, काबर कि एकर बर लड़की दिखाई वगैरह चलत हे। ये नाम से संगवारी हो, तो देखे बर झन भुलाहू और चैनल सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट जरूर करो और जुड़ाओ भाई। आवाज़ हमर मन के साफ सुथरा आत नहीं, एला बता देते हो। जी हाँ संगवारी हो, कमेंट आप मन जरूर करके बताओ। आप मन के बीच में हम नवा नवा गीत सुनाबो, संगीत सुनाबो, लेकिन तोर अगोरा म पार्ट 2 इतना जबरदस्त बेहतरीन फाइट सीन रही संगवारी हो, जो तोर प्रीत म रहिस हे तेकर से अउ जबरदस्त। आप मन ला हमन अच्छा अच्छा कॉमेडी तो बनाए हन, देखा हन, अभी तो कॉमेडी भी डाले का अपन पास उतना समय नहीं दे पाते। साथ में नरोत्तम जी, नरोत्तम जी इतना व्यस्त है, तो बीच में ओकर तबीयत भी खराब हो गई से, और ऐसा टाइप से नहीं होए हैं। और आप मन हमार गीत संगीत के माध्यम से भी सुने करो हमर छत्तीसगढ़ी पावर, हमर चैनल ला बिल्कुल लाइक कमेंट करे करो। आप मन के दया धर्म से हमन बनाते हैं संगवारी हो, हमरो मन बर मया राखे करो, जो आप मन के लिए हमन मनोरंजन के लिए हमन दिन भर इतना धूप में बारिश में शूटिंग करे बर निकले थन संगवारी हो, तो आपे मन के लिए वीडियो बनाथन। और अच्छा अच्छा गीत भी सुनाबो आप मन ला। और हमर मुकेश लहरे जी तो एकर चैनल आप मन ला देखे हो, the real words हे, अउ चैनल अउ हवे, जेला मैं ह खुद भुला गे हूँ, बहुत अकन हे एकर, बता तो गा। The real words more channel है तो संगवारी हो, जेमे मैं ह न्यूज़ रिलेटेड वीडियो, व्लॉग वगैरह, टेक्निकल लहरे में जानकारी देता हूँ। टेक्निकल बारे में अगर टेक्निकल के संबंधित कोई जानकारी चाहिए, वो हा आप वो चैनल, वो में देख सकत हो। अउ साथ ही हमर छत्तीसगढ़ी पावर ला बिल्कुल सब्सक्राइब कर लव, काबर कि बेहतरीन बेहतरीन वीडियो एमे देखे ल मिलही। तो संगवारी हो, बेहतरीन लव स्टोरी देखना है या कॉमेडी देखना है या अउ कहीं देखना है, तो सिर्फ हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल में देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, जल्दी जल्दी लाइव जुड़व, हमन लाइव पाहन आज, जो आप मन से बात करबो, अपन मया दुलार बताबो गीत संगीत के माध्यम के। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल लाइक, शेयर, कमेंट बिल्कुल करे करो, ताकि हम मन हा अपन अउ एक बात बता देथन संगवारी हो, तोर अगोरा 2 में पहली डाकेश सोनवानी रहिस हीरो के रूप में। वो अब थोड़ा सा प्रॉब्लम की वजह से वो नहीं है, ये हवय। हाँ, हीरो चेंज कर दे हन। हाँ, मैं रहे हूँ, लेकिन ये चेंज कर दिस ओकर जगह में मैं ले हूँ ये पार्ट ला। नहीं फबे कथे भैया हीरो के रूप में। हीरो के लेक में नहीं है, काबर सिर्फ एकर लेक हीरोइन चाहिए। पल्लवी यादव छोटे भी हो जथे। अउ वो मोर सन में तो आप मन देखो तोर प्रीत में जबरदस्त एक्टिंग और एक्शन करे वो बेचारी है। तो ए दानी ओकर से अउ बेहतरीन देखाबो। तो संगवारी हो, ए दानी पल्लवी यादव आत हे चीफ मिनिस्टर बन के। आप मन देखो, चीफ मिनिस्टर नहीं, चीफ इंजीनियर है। Chief engineer. संगवारी हो, महूँ धोखा खा गए रहे कर लिखे में। तो चीफ इंजीनियर, हाँ, चीफ इंजीनियर वो डाकेश सोनवानी ल धोखा दे गे हे। धोखा दे गे प्यार ओकर बाद राजनांदगांव में ओकर नौकरी लगिस त धोखा दे गे हे, ओकर चक्कर में पिए पाए लग गे रहिसे। हाँ। त लड़का ह गार्ड के रूप में कोनो जगह काम करत, त वहीं इंस्पेक्शन के लिए वो लड़की आही। हाँ। बाकी वो कहानी में आगे आप देखू। आप मन देखू, जबरदस्त और जबरदस्त फाइट सीन है और अच्छा फाइट सीन है। हाँ, तोर अगोरा म पार्ट 2। तो संगवारी हो, आप मन तो कमेंट करते रहथो, जैसे दहेज प्रथा में आप मन शादी तक देखाओ भी कथो, आप मन ला शादी तक भी देखाबो। बाकी अभी तो बर बिहाव में ही फंसे हूँ। संगवारी हो, मोर अभी अब कमेंट करके बताओ, हीरो मैं रहूँ या ये रही? नहीं, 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 आप मन कमेंट भी करहू ना, तो मैं एला त लेबे नहीं करहूँ। काबर मैं ह तो हीरोइने से बात कर रहे हो ना, डायरेक्टर भी यही काम करहूँ कह के। निर्माता, निर्देशक, स्क्रिप्ट राइटर मैं हरहूँ, ये मोला नहीं ली, ये बता। मया दया बिल्कुल हमर राखे रहू। अउ आप मन ला संडे से हमन शूटिंग करबो, जस्ट आप मन ला 3 दिन के बाद आप मन ला हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल में देख सकत हव। तोर अगोरा म। तोर अगोरा म 2, हीरो मैं रहूं या ये रही? नहीं, ये आप मन बताओ कमेंट करके। हाँ, एला त लेना त नहीं ना। हबे नहीं है हीरो। हाँ, एक खुद कहाँ 6 फीट के और 4 फीट के पल्लवी नहीं बने, हमर मन के बनथे। तो संगवारी हो, एकर लिए मैं अउ नया लड़की लाहूँ। अभी तो ये पहला शूटिंग है, दूसरा शूटिंग का है, कैसे, वो सब देखे लागही। तो संगवारी हो, आप मन हा हमर मया दया दुलार सब राखे रहू, अउ ऐसने हमन ला लाइक, कमेंट बिल्कुल, मतलब नया नया वीडियो देखे बर बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर लो संगवारी हो। थोड़ा से व्यस्तता की वजह से, बहुत दिन की व्यस्तता हो गई, कल हमन क्षमा चाहत हन दिल से। हाँ। वीडियो हमर नहीं बन पात हे, का है, तबीयत खराब चलत हे, हमर नरोत्तम साहू जी की भी तबीयत खराब चलत हे। नरोत्तम साहू के ओकर लंबा हो गए, अउ साथे साथ आप मन ले एक ठो बतात हो संगवारी हो, आप मन हा अगर कोनो भी भाई, अगर कोनो भी बंधु अगर हमर वीडियो देखत हो या सुनत हो, ते भाई मन ले कहत हो, सब ला कोरोना वैक्सीन लगाना बिल्कुल जरूरी संगवारी हो। आज लगाइस हे हमर। अउ साथे साथ आज मैं लगाए हूँ, मोला कोई प्रकार के परेशानी नहीं, बस गे हूँ, लगा हूँ, प्रमाण पत्र दिस संगवारी हो। अउ पहला डोज है मोर, जेमा कोई प्रॉब्लम नहीं, हल्का से थोड़ा से वही 2 मिनट ऐसे मुंह सूखे कस लगिस मोर, बाकी मोर कोई प्रॉब्लम नहीं। अउ आप बिल्कुल जाके लगवाओ, मैं भी दोनों डोज लगा चुके हूँ, मोला तो कोई एक रत्ती फर्क नहीं पड़िस। आप मन बिल्कुल कोरोना वायरस वाला बिल्कुल वैक्सीन आए संगवारी हो, बिल्कुल लगा लेव। अचानक कभी भी अगर कहीं से भी अगर लग गए, अगर वो वैक्सीन अगर कोई बंद कर दे जात हे, तो आप मन ला वही जो फ्री में इंजेक्शन लगात हो, ओला 2000, 5000 में भी दे के लगवाए ल पड़ जाही। तो बाद में पछतावा झन होए संगवारी हो। घर में सब हंसी खुशी से परिवार के साथ जिंदगी जियो, जेमा ऐसन गलती झन करहू कि नहीं लगाना है वाला बात नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है। आप मन कोरोना वैक्सीन बिल्कुल लगाओ संगवारी हो। आज मैं पहला डोज लगा हूँ, मैं बिल्कुल स्वस्थ हूँ और अच्छा भी हूँ और दूसरा भी लगाहूँ, लेकिन सब ला कोरोना वैक्सीन लगाना जरूरी है। ये हमारा छत्तीसगढ़ी पावर के उद्देश्य है। आप मन ला बिल्कुल कहत हूँ संगवारी हो, और हमार मन के मया दया राखे रहो। तो जय जोहार संगवारी हो। चलो मिलथन संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ठीक देव नी संदेश?